कारण वा रे। भजन काहीतरी लोक सोबाई चाय रे। हाव नी। वसो भजन करी चाय। काई गमत करी ती कत वेगो? काई गमत करी ती थोडी वछ। वे नी। हा? हा। अब मन को वेना। हा। महाराज को। काई? का मोट दकान कलागो। हाव नी। और मग पान टपरी। हाव। येन पान टपरी कच काई? येन पान सुपर मार्केट छे नी। हाव नी। मालम छे काई? हा। हाव। ये लोकून सेनच मालम छ। हा। ई सुपर मार्केट छ जुको। अच्छा, अच्छा। बराबर छ? हा। महाराजेर काई काई विषय र। हाव। ई केन जायवाळ छा। वा रे वा। हा? हाव नी। ओर माई काई शंका छे? छे नी। करताणी वा। महाराजेर जो जो बोल मेले छ। हा, हा। ओ विषय कट करते आंग जायवाळ छा। वा रे वा। कारण भजन कच। काई? पाणी माई तेल भळ काई रे। पाणी माई तेल भळ काई रे। वा, वा, वा। करा सुंदर महाराजेर विषय। वा। आप, तेज, वायु, आकाश, पृथ्वी। शाबास। पाच तत्व। हा। सावो तत्व कोणसो? वा रे वा। हानुच छ नी? हाव नी। हा? हा। पण तत्व छोच छ काई? हाव नी। तत्व छोच छ काई? काई बी केरे गत जम महाराज। हा? हा? तत्व तो 5 एकंती 25। वा, वा। 25 एकंती 30। वा रे वा। 30 एकंती 35। हा। 36। हा। वो जी काई भक्कम तत्व छ। खूप छ, खूप। एक तत्वच काई मा? हा। छोच छ काई? हा? वा। अरे, ई जो मनक्या छ, छ, छ। ये पृथ्वीरो आकार काढो जुको। वा रे वा। ई जो गोल पृथ्वी छ नी, हाव नी। येर पेलो आकार लिखलो छ। वा, वा। ओर माई तत्व फित्व काई न र। हाव नी। तत्व चक भरलेच बापू। वा रे वा। हमार महाराज नाम काई? नंदू महाराज। नंदू महाराज। हा। कोनी काई? हा। पूर्ण अभ्यास। वा, वा। काई कळे नी वसो काई छेचा। शाबास। चकच कळच। हाव नी। बराबर छ? हा। तत्व छोच कोनी। वा। तत्व भक्कम छ। छ। हा? वा रे वा। जो पृथ्वी छ, छ, छ। येर आगडी गोल आकार। हाव नी। गोल आकार जर दिटे, वा रे वा। तो विंडा छ। छ। विंडार माई तत्व कतेती भळो? वा रे वा। मधुकर महाराज। हा। कारण पाणी माई तेल भळ। बाबू, हा, जे काई आचे गुरुर शिष्य छ। हाव नी। ओन कोई वातेर कम छे। छेनी, छेनी। बराबर छ? हा। ओर माई काई शंका छे? छेनी। महाराज सुंदर को। हा को। पानटपरी। वा रे वा। तो होलसेल दुकान चालरी के लागो। हा। अन पानटपरी आवा अन हांगो। हांगो। देना हांगो तो हांगो। हा। ओर बदले काई शंका छे? हा। ओर पेटेम कपट भरागो। हा। वो हांगो। हांगो। देना हांगे जे पर। हा। जो देवेन कुकू चढच। गुलाल लागे जो काई? भांगेर माई। गुलाल लागे काई? भांगेर माई जर भाऊजी जर बाईर जर कुकू जर भरे। हाव नी। सौभाग्यवती। सौभाग्यवती कच। वसो कुकू ओर माई पडिये। वा। देखनी। कतरी वेडी वाते छ। हा। जो देवेन चढच। देवेन चढच। वो कुकू थोडा कळलं नी बापू। कळलं नी तुला। Hello, hello, hello. Hello. हा। बराबर छ। हा। जे देवेन टिको चढच। चढच। वो भेना मनक्यार गु चढिये। चढिये काई? हा? काय वेतरा? भेना चढिये तो चढिये। हा। वन आरती ओवाळिये। ओवाळिये। पचोता। वरतन नाक घलडिये काई? एकांदी देवेर मूर्ती, हा, जर मंदिरेम बेसारेर विया, शाबास। कळस चढायेर विया, शाबास। तो ओन चावळेम नाकच। हा बा। ओन ब्राह्मण होम हवन, ओन विधी जपच। हा। चावळेम नाक। नाक। ओन काई नवग्रहार सामान, शाबास। अनेक अनेक सामान लागच। लागच। बस ब्राह्मण दिटच कोनी बी। हा, देखनी। केमी तरी नाकच कोनी बी। अतरा वेंडो बराबर येतो कोनी। अतरा वेंडो बराबर। शाबास। आतो तारा महाराज। हा। हा? अतरा वेंडो बराबर। अतरा वेंडो ब्राह्मण छ। कोनी? आ ब्राह्मण वेंडो छ का महाराज वेंडो छ? दकाले वाळो वेंडो विया। हा? दकाले वाळो वेंडो। हावनी। शाबास। पच पूजा कीजा कीदे जना वास आयोच कोनी। कोनी ये काई? हा? देखनी। पच काई बामा भोगणो रे, काई रोडे बेसन विधी जपवी। हा। काई वेंडी वाते छ बडा। हा। चक वेंडीच वाते छ नी महाराज। हा। हा? करन पाणी माई तेल भळक। बाबू, महाराज कोनी? वा। धान खाऊ। धणी रो। कोनी रे? हा। तेलंगाणा से के लागो। हा। धान खाऊन थोडी भजन। भजन आवाज काई के लागो? धानेर किंमत काई मधुकर महाराज, तोन मालमच। हा। महाराष्ट्र कोनी? हा। तेलंगाणा। हा, वा। काय भाव छ? 10,000 रुपया क्विंटल। 10,000 रुपया क्विंटल? हा, 100 रुपया किलो। ये 10,000 रुपया क्विंटल खाईन भजन समजून घेते तर। कमाल छ बरं। कच्ची। 2 रुपया किलो रे कंटूर खायो रे कच्ची। रे कच्चा। हा। हा, देखली। हा, बोली। लाभच कत्तरी बेटो। 100 रुपया किलोरो चावल खावच माटी। हा। अरे भजन करेली। अतरा मुंगामोल खायवाळो छई। हा। जेर वाते कतरीक न मुंगामोली। देखली। हा? हा। येर वाते सांभळेन लोक अतरा बेटे। शाबास। हा? केर करता? हा। सुरेश महाराज करता। सुरेश महाराज करता। हा। हा। अतरी दूरती आरोज भा। हा। काहीतरी आपण समजान जायवाळो छ। हावनी। बराबर छ? हा। करतानी आशा करन लोक आव छ। हा। करतानी ज्ञान लागच ज्ञान। ज्ञान। जेरकन गरुरो बळ छ। शाबास। रच रच ओर माई भरण रच। अरे। ऊ भादव कती बी लढच। एक रच। ठीक आहे? हा। कारण पाणी माई तेल भळ। बाबू, जना जट पाणी र। शाबास। महाराजन केणु र, आकाश बी न र, पृथ्वी बी न र। हा, हा। काहीच कोनी र। काहीच कोनी र। बराबर छ? हा बा। फक्त गोलाकार र। गोलाकार। कोनी का? हा बा। ओरे माईती। हा बा। विश्व जर घडाय बिय। हो। साधू संत। जरूर। कोनी का? हा बा। शून्यर माईती। हा बा। निर्माण हुयो जको। हा। ई शरीर छ। शरीर छ। बराबर छ? हा बा। करतानी येना। हा। निर्माण करेवाळो सुद्धा कोईतरी छ। खरे। महाराज तो केरो तो, हा। पाच तत्व। हा। पाच तत्व छ के लागो, सावो कुणसो छ? हा। अरे सावा कोनी, असे भक्कम तत्व छ। तत्व छ। फट, फट, फट आत के दिन जाऊं छु। वंदून छेद मालम छ। अब पण ऊपर मालम छेनी। हा। हा, मालम तोन। मन मालम। तोन मालम। हा, वा। पण केस ना। हा, हा, हा। हा। हाव नी, केस ना। कोनी, कोनी। मग काई केद्यू? साबळ जाया। येंदूर छोड रे इथं। हा, वा। बाकी मत के। हा, हा। हा। कोनी का? हा, बा। ये आता सांभळ लिये महाराज। हा। बदल कती ठपका। वो बक्कू करत ववडी। वो तांडेम जायू मग। हा। ये तो ज्ञानेश्वर महाराज बोलगो तो। वो बोलगो तो बोला। मार अपमान होच। हा। पण अतरा भारी मनक्यार अपमान करायेर छ काई? हा, हा। हा? हा, हा। कोनी का? हा, हा। कारण केर जर भिया, हा, हा। कोनी गिनेम केदी, वसो काई छे जा। हा, सुनो ना। नाराज हो ना। हा। ते तो। बराबर छ? हा, हा। करतानी बाबो, हा। किसको कहूँ छोटा बड़ा, सबके दिल में खुदा खड़ा। खड़ा, कोनी का? हा, हा। नानक्या मोटो वसो काई छे जा। रे। कोनी का? महाराष्ट्रारो, हा, हा। हा, आंध्रारो, तेलंगाणारो। हा। कुणसी देश रो? पंथ अनेक है, हा। लेकिन भगवान एक है। हा। राष्ट्र अनेक छ, जरूर छ। पण ऊपर एक छ। मालक एक छ। एक छ। कोण साई बाबा कोर, हा। सबका मालिक एक। एक। हा। एके कनेती दी, दी। दिये कनेती तीन, तीन। तीने कनेती चार। चार। जो काही भी है, हा, बोल। एके कनेती छ। एकेच कनेती। बराबर छ? हा। करतानी एकलो मालक सेरो छ। हा। बराबर छ? हा। जत लगू ओन देखा कोनी, हा। वत लगू, हा, आपणेन भजन कळ कोनी। कळ कोनी, कळ कोनी काय? हा, हा। करतानी, हा, बाबो, सत्संगत में लाभ घनेरा, जलम जलम का मिटे अंधेरा। मिटे अंधेरा। शाबास। अंधारो मिटाय सारू साधु संतेर गरज छ। हा, हा। पण हनु छेनी, हा, हा। तम खेतारी करो छो नी? हा, हा। खेतारी धतोरू रच। हा बा। धतुरो। रच, रच, रच। नी? हा बा। वो धतुरो देखो। हा नी। काम कराचा महाराज खेत। हा बा। वो धतुरो भंजच एक जाग। सब एक। सबच एक जाग। हा। एक जाग भंजगो। हा। सारी टांग खोतर नाकाचा। तरी लाभेनी पण बादर। काटा काही लाभेनी। तरी बादर लाभेनी। आहा। जो या सुरेश महाराज कच, हा। धतुरो छई। हा। भंजच एक जाग। पण सबच एक जाग। सबच एक जाग। पण ओळखेच कोणतं? आहा। तमार दुकान मोठ छ। तमार दुकाने हिरा वारती में लटकाया। हा, हा। तो दुकान। हा, वा। पण पान टपरी को भाई। हा। तो वारती लटकाई, मेरकी लटकाई। सुपर मार्केट छे। हा। कोनी का? हा। करतानी बाबू, हा। भाई वाना वानार माल भरो छ। शाबास। बराबर छ? हा, हा। करतानी एर माई जो सामान लेर छ, हा। आज लेलो, हा, पुन्हा वेळ कोनी मळ। ठाले मोगा माई मत जाओ। हा। मोगा की का ठाले छ होत। हा, वा। हा, नाही। पकड बडा मामा। वा। हा, कारण ई नरदेह पुन्हा मळेनी रे भिया। एक दन मळो छ, वा रे वा। कारण बार बार मळेवाळो छेनी। वा। करतानी ये असे हांगे कुनेरो ये आसू चाल कोनी। हा। काहीतरी मुद्दे पर भजन लागायेर छ। वा रे वा। बराबर छ? करतानी सासू अंधारी जेरी बोडी वाया भाई रे। सासू आंधळी जेर बोडी वाया वाळी रे, मालकेन झोळी म्हालारी। मालकेन झोळी म्हालारी। सासू वांजाट छ। वांजाट छ। बोडी वाया वाळ छ। बोडी वाया वाळ छ। ओर मालकेन झोळी। झोळी म्हालारी छ। येन केवू भजन? येन कच भजन? येन चाच येन। हा। हा? वेंडी वाते कतराक बकोच होता। येन मान मेले छादळार दकान। हा। छादळार दकान मान मेले, दकान मोठ। हा। लोकूर टपरी चुरो करत कच सामाईन। तमेन पानपुरी खातो आईनी टपरी चुरो करत। आहा। हा। अरे पान टपरी मळ जको माल। माल। सुपर मार्केट मळे। हो बनी। काय बी आहे? हा। पान मळच काय सुपर मार्केट? मळे नी। एदुर पान, एदुर कातोन चुनो मालम छे नी। कातो चुनो मळच काय? हा। कातो चुनो मळतो विया। पान टपरी पर। ये हमार याडीर मुंडा शोभा जर आतो विया। पान टपरी पर। वाया लातराम पान जर लाते विया। पान टपरी पर। कारण किमती वस्तू मळच भराय। भाजी सतारी भरमेले तो पिताम जाळे आचड गिरवे में। हा, हा। हा। म तो समजो तो भा। हा। को भजन खूबच आचो छ। हा, हा। कोनी? काही केरो तो। पैलवान आज बाबा मोठी मोठी रावटी आज। हा बा। बळद, बळद बकमलाय। अरे 100 रुपया किलो वाळो चावळच खाय वाळो छई। हा। पण येर माई अक्कल कोनी न मोटी। येना शब्द करडा करडा लगे। हा वा। हा? करन भजन कच। हा। मत वाघ समजो धोनी काळो भेडिया, ई तो भाई। वा वा। मत वाघ समजो धोनी काळो भेडिया। ई तो भरो छेई निकाळो आधो भेडिया। ई तो भरो छेई निकाळो। वा। आधो भेडिया। करन बाबू, हा, भरा कूपी छलकता नहीं। वा, वा, वा। कोनी, कोनी। कोनी का? करन, हा। ज्ञानी ज्ञानी वाते कळच र। कळत, कळत। कोनी काई? हा। डॉक्टर बी भक्कम छ। हा। हा बा। हा। गणेश नारायण चव्हाण, ये हमार चव्हाण साहेब सामती 51 रुपया बहुमान भेटी बद्दल धन्यवाद। हा। चालू विषय सुरुवात। महाराज, RMP doctor B है। हा। हा। डॉक्टर मनक्या कळत। एवढी MBBS उभोच नी। कोनी बारे, वन बीमार लाग कळत। हा। वो धोतीवाळो डॉक्टर। हा बा। ये हात पकडेर 300 रुपया छ नी। हा, ये घर घर फरवाळो। बाई तुझं काय दुखते? हा। तुझं काय दुखते? हा। हा, डॉक्टर। डॉक्टर। नामेर डॉक्टर। डॉक्टर कोनी? हा। डॉक्टर छ ट्रॅक्टर। कतराई लोक। हा। नगर गामेन देतो। हा। और बाई केती भीड। हा बा। याडी मारे भई डॉक्टर। हा। याडी मारे भई डॉक्टर। डॉक्टर। येरे धोती छेनी, वस्त्राई छेनी। हा। डॉक्टर केते हिंड। डॉक्टर। बराबर छ। आणि वर बाई कुदरी। हा। छोरीन मळो भापण धणी डॉक्टर मळो। डॉक्टर मळो। डॉक्टर मळो। हा। भरून सब मनक्या छ। हा। तो तीच काई छे। मार मामी छ रे ऊ। तार मामी येतो म काय करू? मार सासू छ। तार मामी छ तो तू कट मत। म बघ कुठे। मामा तो सुई देते भडाव। हा, दे जाने। वर सुईन म देते तू। हा। और घनेरी गिनेरी एवढी हिंडाना नामे ना। हा। हा। बराबर छ? हा। करतानी येना हात पकडेर 300 रुपया छ। शाबास। करन येर किंमत छ। हा। करन किंमत छ, करन सुरेश महाराजन बुलाव छ रे। जरूर। आज कमीत कमी 1.5 सालेर ये जेरी आंख। आज तार तारीख नेमाच की एक तांडे। हा। तार तारीख नेमागी। आवगी? आवगी रे। हा। मन केरे ते जण। पण आबेर बारी थोडसे दिन येचो। कोण कोण दासा? जरा दुबार डबल दिजो बे ना। हा। तो जायू मग। तार तारीख नेमागी छ। हा, हा। हा। बराबर छ। हा। करतानी, हा। मत वाघ समजो धोनी काळो भेडिया। एक दनेर वात छ। काय छ? ले बंधू। महाराजेरन मार कार्यक्रम चालरो। चालरो। मार ससरे ज्ञानेश्वर महाराजेरन मार। तार ससरे छ? हा बा। हा। गैर कार्यक्रम चालरो। चालरो। हानु दडीन चुटन बेटो रो। कुणसे गाणे ना? ओडी तेलंगाणार मा। हा, सोडाय। हा। हा। अब हानो बेटो एरो। बेटो एरो। म्हणजे दूर का बेसच? का बेसच? जिलकरी आत बेस गे। बेस गे। वोतेतीच बलढातो आवच। हमार लोक असो परेशान वेगे। बाप रे। हा। महाराजेन काय वेगो? काय वेगो? बराबर छेनी? हा। कृष्णा भिया। हा। महाराज वोतेती बलढातो आयो। हा। पब्लिक असो उठी। हा। अन आबी असो तमेन मालम छ करन तम मस्त बेटे छो। हा। हमार लोक आलडाय लाग। हा। काई आपत आवगी भा कला। हा। कोनी का? महाराज एकला जायला हा। हा व। हा व। पछ हानु महाराजेन सवेर। सवेर। पब्लिकेर बार जान बेसेरो। बेसेरो। पण ऊ दडीन चुटन बेसो बेटो एरो। शाबास। वोते नाक्या 120 पिलार। हा वा। दनको दे नाको। दे नाको। अब महाराज बोलणारो। हा। अब वर पांडाळ मनाव। हा। अब मरे ताय को छोड़ो मको महाराज। छोड़ दो। म एक दवा दिनो हो ना। हा। महाराज, हा। ई कतला तोन काटोच मको। हा। वत जुगो ई दवा लगा दे। दवा लगा दे दिला। मावशी दिनो। हा। पछ महाराज काई करेन चावतो? काई करेन चावतो? जत वन काटोच, वत दवा लगायन चावतो नी। हा वाली। महाराजेन विचार कीदो। हा। मन कत काटो भा क लागो। हा। वो दडी कन काटोच। हा। जातानी आवशी तो दडी लगा। दडी लगा दिनो। हानो औषध लगायती ठणका कमी है। हा। हा? हा, रेडी। ये तो कळे नी। कळे नी। कत काटोच वोत लगा, कत दडी कन लगा। दडी कन लगा दिनो। कोनी का? हा, हा। करतानी औषध लगायर कळ जावार। हा। वत लगू भजन कळे नी, भजन कळे नी। कारण मतवाद समजो दोन्ही काळ भेदी। वा, वा, वा। भजनेन जर गे सामुग्री लागत। जरूर लागत। 12 साल आपणेन काई लागत छ? ई जर घरेम भर लिदे, हा, तो 12 महिना ही खायला लागत। जरूर। पुरत जवळ ना। हा। कोनी का? दात रमेनी गे। दात रमेनी गे। हा। तो डाव लागत। हा वा। लागत। नत्तू फुलसिंग आडे, ये हमार भाई सामती, आडे साहेब सामती, 101 रुपया बहुमान भेटी बद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात करतानी सामुग्री घरेम भरणू लागत। जरूर भरणू लागत। जना 12 महिना पुरत। पुरत। कोनी काई? हा ना। कारण, हा, भजनेन बी जर गे, हा ना। तो रच रच ज्ञान लागत रे। जरूर लागत रे। पब्लिकेन ज्ञान। ज्ञान पुरत। बोल कच भजन। भजन। 13 कोटी पाप कट जाय। भजन करिए। भजन करे एक घडी। शाबास। एक घडी ना आधी घडी, आधी घडी न पुनियात। हा। तुलसीदास संग मिले तो कोटी कटे अपराध। शाबास। तोच नाम भजन। हा ना। कोनी का? हा ना। कारण पोवारा रो सेवा। जय सेवालाल, जय सेवालाल।